के करण लाग रही है? किमे ना, पाणी गरम करूँ। अच्छा, कर दिया। माँ कित गई? माँ भीतर है, के बात हो गई? 5 मिनट टाइम दे। ठीक है भाई। वो खात लेणी है, रुपये चाहिए थे। थारे पे कोनी रुपये? मेरे पे कोनी रुपये। जब तो अनु हम मांग लिया, कौन सा पे दे दे पाछा, फसल गया पाछा। माँ। दे तो देंगे, फिर थमने मेरा ब्याज लागेगा। फिर ब्याज लागा, के बात होगी? 5000 रुपये सारी वो सै जरूरत। फिर भी ब्याज तो चाहे 100 रुपया का हो, वो भी सिद्ध है। तन्ने के मतलब सै, अपना आप दे दे हम रुपये। ठीक सै, मेरा तो बोलना ही बेकार है। माँ, एक काम कर लेना है। हाँ, बोल। वो चाचा पवन पर रुपये लिया उनको। के करेगा? खात लेणी है, गेरणी कोनी उसमें। खात तो गेरणी है बेटा। हाँ। तो पहले भी उधारी ले रखी सै। तो फिर नु दी पाली पाली और साथ दो। या बात माँ मन्ने कही थी न तै, फिर मेरे पर सीधे छो में आवे। छो में कोनी आंदा यार, मैं कहूँ तू क्या टेंशन लिया कर, दे देंगे हम। तो टेंशन हो कोनी के? बेटा, मेरा मन्ने टेंशन हो सै, अच्छी से आऊँ भी करती, काम धंधा सै कोनी के। हर रोज उधारी भी कौन दे सै, फिर ले जाके आऊंगी, खात भी गेरनी जरूरी सै। वो तो कि वो खात खुद गेर देंगे तो दाने ठा लेंगे ना, तो फिर वो घास सा नुए खड़ा रहेगा। ना बेटा, जाके आऊंगी, भगवान भी हमारी कब सुनेगा। माँ। आराम से। जल गया हाथ। ये बेटा ध्यान तो करया कर, तू ना आपे धर दूं। कपड़ा कोनी के? रुको, मैं कपड़ा ठा के लाऊं। धुम्मा धुम्मा कर दिया मन तो। तू नीचे बैठे रे, पूरा आके बैठ गया। मन्ने के बेरा कती है, वो आग भी बळन लाग रही है। आग तो ज्यादा कितना हो रहा जी, चला रहा है। थम रहने दो, हटो। दे दे, दे दे। हटो। माँ। हाँ। जा तो फिर जल्दी ही जाइए तो। ठीक सै, मैं जाके आऊँ। और क्या? कौन नाटक? थमने ठीक है, रोटी खा ले, भूख लग रही है। घालूं। आँख फूट गई मेरी तो। भाई, रोटी रोटी मैं आए खाऊंगा। किन्ने जाके आओ थे किसे ना? हाँ, अभी मैं घेर में जाके आऊंगा। के बात? मैं तो एक काम आई थी थारे कने। काम मेरे तै? हाँ। बोलो, के काम है? 5 एक हजार रुपये चाहिए थे, खात लेणा था राहुल ने। 5000? इब्बे चाहिए भाभी? हाँ, इब्बे चाहिए स्याणा, मैं तो पहले ही शर्मिंदा होके आई सूं। ना भाभी, शर्म वाली तो कोई बात कोनी। फिर न्यू था, इब्बे तो न्यू सांझ ने तो मैं दे दूंगा तामने। स्याणा, छोरा ने घणी आंट सै, खात लेणी सै, और हमने कोई दिखे कोनी सै, थाम ए दिखो सो आगे पाछे। भाभी, तमने या छोटी बात क्यूकर कर दी? मैं के नाटू हूँ? फिर मैं न्यू बताई, मेरे तो सै कोनी। देख लो स्याणा, जरूरत तो इब्बे थी, क्यों आज लिया और तो आज छिड़क दे रे, ना तो इब तड़के परसों बजवात जाओगी फिर। बात तो ठीक सै, फिर कितने के रुपये चाहिए तमने? 5000 मंगाए सै, ये घणे हमारे खातर तो। ना, चलो हाँ, क्या अगर ठाडा जाणा ठाडा ही सार, गरीब जाणा गरीब की सार। के करां इब? 5000 रुपये देखो, जब 5000 पाए जे तो देखूंगा, हाँ, तेरा काम चल जाए तो ना, फिर किसी न किसी ले आके फेर दूंगा तमने। देख लो ले, ना तो और तो किते थामने बेरा ही, मैं किते ना जाया। ना, ना, क्यों जाओ रे? कमाल करो, अपने घर की घर में काम चलना रहे। दो, ढाई, तीन, तीन, चार, पाँच, भाभी पूरे पाँच सै तो। ले, तेरा तो काम चलेगा, तू तो चला ले काम। ठीक सै, फिर थारे गोज में तो वो गोज ने के हो गया, यो गाम भतेरा बस है, मेरा व्यवहार सै, मैं ले आऊंगा। अब एक बात और कहूँ था। हाँ, कहो। न्यू कहूँ था, या खेती तो तमने बेरा छठे भी ना होवे। हाँ। है ना? तो ये राहुल ने को छोटा मोटा और कि मेरे को परचून की दुकान कर ले, घर का खर्चा लेके जा रहे, खेती वाले बच जाए दो पीसे। या बात तो मैं भी सोचूं स्याणा। हाँ। फिर थामी ने बेरा ए सै, क्या करे, धोरे तो एक आना भी कोनी, कित्ते करवा दूं मैं? भाभी, वा बात तो ठीक सै, फिर अपना छठे महीना फसल आवे है, फसल आवे ना, उस टाइम 50-60 हजार रुपये, लाख रुपये लाने में किम्मे आंट कोनी लगदी। न्यू है गुट्ठा टेक के भी जब लावांगे ना, तो न्यू दो आने बचत हो जाएगी, खेती वाले न्यू के न्यू बच जाएंगे, और ये अपना दुकान वाले में तेरा घर का खर्चा चल जाएगा, हाथ भी तंग कोनी पाओगा, हाथ भी खुला रहेगा। ये भी न्यू बताओ, जमींदारा में 1000 की जरूरत पड़गी तो भी बाहर ना जाना पड़े है, 2000 की जरूरत की जब भी आना पड़े। और न्यू ना मानिए, अक मैं तो हमने द्यूं हूँ जिद कहना, मैं अपने करके समझाऊंगा भी, नहीं तो कोई आंट कोई नहीं पीछे वाली, न्यू मतलब, मन न्यू मानती हो ना कि भाई पवन तो भाषण देने लग गया, तो अभी तेरा हाथ जोड़ के माफी मांगू दे। ना स्याणा, इसी कोई बात कोनी। हाँ। मन्ने बेरा है, थम ही म्हारा भला चाहो हो, जिद्दे कहो हो। हाँ, बस। और रही बात दुकान की, मैं न्यू सोचूं हूँ, इतना पढ़ लिया छोरा, थमने बेरा, कितने दुखां तै तो मन्ने पाळया सै यो। यो तो मन्ने न्यू बेरा। सोचूं हूँ, के बेरा नौकरी लाग जा, मैं भी बाट देखूं सूं, मन्ने के और किमे दिखै सै? हाँ, या बात तो ठीक है भाभी, नौकरी तो ले न्यू है मिल जा, तो उस बरगी तो और कोनी होवे। अर फेर न्यू अपना काम भी औखा है, घर बोला जिसकी चाल जाए दुकानदारी, के करे तहसीलदारी। हाँ, थारी बात भी सही है स्याणा। तो एक काम करिए भाई, तो जिक्र जरूर करिए। अगर न्यू को तेरा चाचा न्यू न्यू कह था, जब उसका समझ मान दियो ना, तो पीसा दे दिला दे भाभी, कोई आंट कोनी। जो अपना बालक कामयाब हो, तो दो पीसे ठाण में के आंट लागे है? ठीक सै स्याणा, कह दूंगी मैं, अर थारे तै बात भी कर लेगा थारा बेटा। हाँ, कह दिए, मेरे तै मिल लेगा। मेरे आगे तो क्यों बोल रहा है कोनी, नीचे ना खड़ा हो जाए। बोले तो मेरे आगे भी कोनी इसा, काम की बात करे है, सारी हाण उदास रही जावे है। ना, उदास और थमने बेरा ही है कि मैं तो सिर्फ बाप कोनी, कितनी जिम्मेवारी बढ़ रही है उसकी भी। या बात भी ठीक है भाभी, कोई ना। ठीक सै स्याणा, मैं भी जाऊँ। हाँ, ठीक सै, मैं प्लाट में जाऊँ, है ना? खाद लेने जागा। लिया, मंगा लियो खाद, है? खुशी। जीजी, राम राम। राम राम। किन्ने जाओ है? प्लाट में जाऊँ थी मैं तो। हाँ, प्लाट में तो मन्ने भी जाणा था। मन्ने फिर चालो। हाँ, कुकर जाऊँ, वो तेरा जेठ ने रोटी ना खाई है। ठीक है जीजी, पहला मैं चली जाऊंगी, थम जेठ आए पाछा आ जियो। ना ए खुशी, छेती चालांगे। चाल, इतना चा पी लेंगे, इतना तेरा जेठ आ जाएगा। ना जीजी, चा तो बाद में पी जागी, थमने बेरा म्हारे कितना काम है। खुशी, काम तो सबका ही है, और फिर तेरी तो सासू भी है करण आली। तो बेरा सासू है, फिर भी थमने बेरा वा कितनी बीमार है पहला ही। कोई ना, काम तो न्यू ही बणतो रहा करे, चल। ना जीजी, वार हो जाएगी। जावेगी तो। और? एकली न छोड़ के। न्यू थी मैं भी तेरे छेती लिकड़ लियूं और फिर। ज्यादा टाइम तो नहीं लागेगा? ना, ज्यादा टाइम को लागे। ठीक है, तो चलो फिर। चल तो फिर। माँ, ए माँ। अरे हाँ यार, मैं तो। के करण लाग रही थी? के करूँ थी, लत्ते ही तय करी सै भीतर, दो तीन जोड़ी लत्ते थे मेरे। माँ कड़े गई रे? वो प्लाट में जा रही खुशी तो। अच्छा, कितने फोन आ लिए मामा के, ठांदे क्यां तै कोनी थम? भाई, मन्ने तो देख्या कोनी, भीतर धरया होगा। मैं के देख्या करूँ फोन, तन्ने बेरा ए सै। मामा अचानक ही कहा था, मामा आ लिया विदेश तै। अच्छा। और के? के कहा था, आ जाओगा? हाँ, न्यू बोल्या भाई, शाम ती आ लियो। माँ, ठीक है मामा, आ जाइयो। ठीक सै, बढ़िया ही बात है, कोई तो खुशी मिले सुणन ने। और के? ना तो जिंदगी में किमी खुशी ए कोनी, न्यू लगा ले। बालक तो उसके दोनों ही खराब सै। के करे भाई, नसीब की बात है राहुल, अपनी अपनी। देखे ना माँ, मेरा मामा की तो या उम्र है ना घर ना रहने की है, और वो विदेश में जाके बैठा है। ठीक सै बेटा, अड़े के धरया था वो भी, और मन्ने बेरा है काम करने की उम्र कोनी उसकी, फिर उड़े ठीक सै विदेश में चला गया तो अड़े किमे ना धरया, ना किमे होंदा टिब्बे की धरती में। माँ, फिर भी उनने भाई यार ने सोचनी चाहिए। अगर थारा बाबू काम करण लाग रहा था, हम किमे करते कोनी। भाई, सोचे तो सोचे ले रे, उन आगा का खाण न मिला है, उन इस बात तै कोई मतलब कोनी। अगर मेरा बाप इतनी दुखी हो रहा है, इतनी दूर रहा हमारे तै। माँ, मैं दुखी ना होने देता हमने, ठीक सै। ये भी आ खेती करा है, किमे न किमे काम धंधा ही देखूं हूँ, जब मिल जाएगा तो ठीक हो जाएगा। बेटा, तेरा तो मन्ने बेरा है, दुखी ना होण दे, मन्ने दुखी देख के राजी कोनी तू, न्यू तो मन्ने बेरा है। पर माँ, थारे सिवा मन्ने दिखे के है, न्यू बता। तो बेटा, तेरे बिना मन्ने भी के है, के है इस ढूंढ में मेरे खातर ना और किमी, तू ना हो तो मैं मरे जांदी कदे की। किमे बात कोनी माँ, तू न्यू माड़ा मन ना करया कर, इसे इसे वर्ड ना बोल्या कर, ठीक सै? कोनी बुरा जाके लागे ये बात। कोनी कहूँ बेटा, ये पाछे कोनी कहूँ। हाँ। बस। अच्छा, मन्ने बेरा है। और रुपये ले आई थी के? हाँ, रुपये ले आई मैं सच्ची। ये बांध दे रही सूं रे माँ, धर के भूल जाऊंगी, खुशी तो थी कोनी घर ने। हाँ। और मन्ने पल्ला का ही बांध ली। माँ, तन्ने ये पल्ला का क्या था बांधे, खामखा किते गिर जाते तो ये। मैं किते ना गई इस बात की मारी। हाँ, पाँच दे दी। मैं तो कहूँ स्याणा घणे, पाँच ना तो थोड़े दे दे, बोला ना भाभी तन्ने तो देऊंगी। पहले रुपया जिक्रा तो कोनी। किम्मी कोनी कही, भला आदमी बहुत है भाई। अच्छा। अरे एक बात और सै, न्यू कहा था तेरा चाचा। हाँ। राहुल की कोई दुकान दुकून करवा दे। ना माँ, दुकान में क्या है, 3000 रुपये देंगे, 100 रुपये रोज के, के फायदा है बता? हाँ। हैं, सारे दिन खुंडेंगे और बोझम बोझ, बोझम बोझ लागे रहेंगे। हाँ, या बात भी ठीक है बेटा, फिर पूरे दिन उड़े ही रहना पड़ेगा, फिर खेती कौन संभालेगा? वही तो। अपने की कोई और सै करणिया। ना, मैं तो अपना खेती में ही देख लूँ, किते फार्म फुरम भर लूँ तो केरा बात ही बन जाए। हाँ, न्यू ए आस सै बेटा मन्ने तो, ये मालिक बेरा कोनी कद सुनेगा मेरी तो। हाँ, वो कित जा रही है? मैं कहूँ थी प्लाट में जा रही सै, गोसे गासे घणे हो रहे उथलने, आज पूरा पथवारा भरया पड़ा था, न्यू बोली माँ तू रहण दे, मैं जाऊँ थी, मन्ने जाण ना देवा। माँ, तू काम ना करया कर, थोड़ा बहुत घर का दिक्कत कर लिया कर ना, किमे जरूरत ना, या रही करने वाली। तो बेटा बेरा मन्ने तो किमे काम ना करण दे। फिर भी न्यू थोड़ा घणा हांडदा फिरदा रहना चाहिए ना मन्ने भी। किमे बात कोनी, माँ ले मैं खाद लिया हूँ, फिर छिड़क देंगे शाम ने। लिया खाद, रोटी कोन खा, रोटी खा के चले जाइए तू। माँ, मन्ने कोनी भूख लाग रही। बेटा रोटी टाइम पे खा लिया कर, काम भी करना सारी उम्र। किमे बात कोनी, फिर आया पाछे खा ल्यूंगा। ठीक। तन्ने बेरा है ने, तू रोटी ना खावे इतना, हमने रोटी अच्छी ना लागे। माँ, थाम खा लिया करो, किमे बात कोनी, न्यू है, मतलब जिस तरह मैं जाऊंगा बाजार में, फिर कितना टाइम लाग जा। तो जिद्दे तो मैं ना रहा करो। तो जिद्दे कहूँ बेटा, तू सांझ ने आओगा, अर माँ रोटी क्यूकर खा लेगी जब बेटा बेटी ना खाओ तो? तो मन्ने सवेरे चाय गेल बिस्कुट खा लिए थे, ये मन्ने इतनी भूख, थामने बेरा इतना ही खाया करूँ मैं। बेटा, जमींदारां में बिस्कुट का के हो, कै देर डटे वे पेट में? तो फिर मैं इतना क्या ना, दो मजदूर और लगाने हैं, हैं? बेटा, मजदूरां मजदूर के खां, के करां फिर? घणा काम हो जा, ठीक सै। चिंता ना करा कर। ना, कोनी करती। देख कितना अच्छा बेटा है, भगवान ने सिर पर माणस तो छीन लिया, फिर बेटा जमा भागवान। माँ। हाँ बेटा। थम क्यों लाग रही हो? तो बेटा के करूं मैं, ठाली किमे तो काम करूं। तो ठंडा पाणी है, खामखा फिर बीमार हो जाओगी थम ही। ठंडा में कोनी करया, ताता पाणी में धोए सैं। रहण दो माँ, थम झूठ ना बोला करो। बेटी, क्यां तै झूठ बोलूं थी मैं? तू प्लाट में गई थी, पाणी ताता करके गई थी, उसमें ही धोए हैं मन्ने। तो माँ, काम करना जरूरी थोड़ी ना है, जद मैं रही, थम आराम करा करो। बेटी, तन्ने के थोड़ा काम हो जा है, घर का भी, घेर का भी, डांगरां का, कितना काम सै, एकली कितना कर लेगी तू? फिर माँ हो जाए तो, मैं करण आली हूँ नहीं बे, थम दुखी ना होया करो। बेटा, काम करण तै कोई दुखी कोनी होया करे खुशी। ठीक है माँ, थम तो मानो भी कोनी मेरी बात ने। के मानूं, कोई बात मानण की हो ना, वो तो सारी मानूं बेटा, और किसकी मानूंगी मैं? मन्ने के और कोई दिक्कत थारे सिवा? या तो है माँ। अर माँ। हाँ। सब्जी के बनानी है? बेटा, सब्जी तो किमे बढ़िया सी बनाइए। बढ़िया सी? हाँ। क्यों? आज तेरा मामा आओगा। मामा आएंगे? हाँ, विदेश जा रहा है ना तेरा मामा। हाँ। वो आओगा आज, राहुल बतावै था, घणा फोन बाजी गया, और मैं तेरे चाचा धोरै जा रही थी आके नै, मैं उड़े लत्ते प्रेस करण लागी बेटा, और मन्ने ना देख्या, और तेरा फोन बाजी गया। इब राहुल का ना आया ना जी, राहुल आके बताई सै। चलो बढ़िया, मामा तै मिले कई दिन हो गए। कई दिन के बेटा, कई साल हो गए। आज गया था वो विदेश। या तो है माँ। के करे भी, कमाण खातर बालक भी छोड़ने पड़े सै। तो माँ, बालकां का पेट जो भरना है, बालक तो छोड़ने पड़ेंगे। के करे भी, उसका तो औलाद भी जमा निकम्मी सै। मैं तो न्यू कहूँ, हे भगवान चोखा, मेरे तो बेटा बहू तो अच्छे मिल गए। ना माँ, तू टेंशन ना लिया कर इस बात की। अर माँ, न्यू बताओ। हाँ। थारे बेटा आए कद, मन्ने तो बेरा ही कोनी। वो जिद्दे आ गया था, वो तो बाहर जा रहा था, पीसे की बाट देखै था, उड़ै कोनी जाणा खात ल्याणे। और पैसे मिल गए? पीसे मिल गए थे और वो खात ल्याण गया, और रोटी भी ना खा के गया, ऐसा छोरा सै। अच्छा, कद नाटा नुटा तो नहीं ना काका? ना, तेरा चाचा किमे कोनी कह, भला आदमी है और समझे है। एक वो है तो ऐसा इंसान सै जिसका सहारा बेटा थम, वह बात सै, राहुल पाल दिया और तू इस घर में आ गई ना, मेरा के सहारा था और। ना माँ, इतना सहारा भी बहुत होवे है। बहुत है बेटा, मेरे वह बात सै, मेरे खातर तो ना वो भगवान सै एक किस्म का। कद्दे भी न्यू कद्दे नहीं कहवे, भाभी मैं पहले पीसे मांगूं, वे कद देओगे, मैं शर्मांदी हो जाऊं, फिर वो कद्दे नहीं कहवे। माँ, खुद ने तो शर्म आवे कि अपन रपिये ले राखे हैं। के करूं बेटा, मैं भी न्यू सोचूं, बेरा कोनी मालिक कद सी सुनेगा अपनी भी। माँ, टेंशन ना ले, जल्दी सुन लेगा। अब मैं सब्जी बनाऊंगा, ठीक है? ठीक है बेटा, बढ़िया सी सब्जी बनाइए। बैठ जाओ, इब काम नहीं करोगे? इब कोनी करूँ काम किम्मे, इब तो मेरा भाई आओगा। हाँ, ठीक है, इब आराम से बैठ जाओ। और के, आज तो न्यारी ए खुशी है मेरे। बढ़िया, खुश तो हो इस बहाने। हाँ, खुश हूँ आज बहुत। आ जाओ माँ। ठीक सै बेटा, बना ले तू सब्जी। अनीता, अनीता। सुंदरपाल। हाँ बेबे, ठीक सै के? ठीक सूं, आ गया? हाँ, आ गया मैं। और ठीक सै ने? हाँ, ठीक सूं, तू ठीक सै ना? हाँ, ठीक सूं, तन्ने देख के तो खुश होगी मैं जमा। चल बैठ जा बेबे, बैठ। और हाँ, इब बस। सीधा उरे आया है? हाँ, घर ना आया था, मैं तो तन्ने बेरा है, बाहर रहूँ हूँ विदेश में। हाँ, कई साल हो गए। यो तो मन्ने बेरा है, जिद्दे पूछूं सूं, सीधा आड़ै आया है के, ओड बड़ा बैग ले रहा। न्यू तो बेबे मन्ने आए ने एक हफ्ता हो गया, पहली घरां गया, अर इब आज आया सूं तेरे धोरै। हाँ रे, एक हफ्ता हो गया तन्ने आए ने, अर इस बेबे की आज याद आई है तन्ने? है बेबे, कितने दिन में आया सूं, तन्ने बेरा है, वो घर आला भी देखना पड़े सै। इब आंदे न्यू कोनी भाई आ जा, मैं तो करूँ तो था, मैं चालूं पण लागेगा टाइम। कोई बात ना भाई, समझूं मैं इस बात ने। औलाद तो तेरी सै निकम्मी, सारा आड़ा आला भी सामना पड़ा आया पाछे तो। भाई ठीक सै, सै उसी सै, मैं कमाऊं सूं ने, किम्मे आट कोनी। वो है ना, दुख तो कोन पावां। हाँ, वे तो दुख कोन पावे, मन्ने बेरा इस बात का। फिर तू कै दिन कमा के दे देगा उनने? भाई, हाट चाल है ना, इतना तो कमावांगे, ठीक सै ना, और बेबे के भी सहारा लावांगे, और उनके भी लावांगे सहारा। ले, मैं खुशी ने चाह की कह दूं बहू ने। खुशी है, ए चाह ले आइए बेटा, तेरा मामा आ रहा है, आ जा एक बार। मामा राम राम। राम राम बेटा, खुश रहो भाई। बेटा, तू चाह बना ले एक बार। चाह? और के, तेरा मामा आ रहा है। बनाऊंगी। हमने तो ये पी थी भाई, हम तो बाट देख के तेरी जिब बनाई चाह। अच्छा, कोई बात भाई, लेट हो गया थोड़ा, बस लेट हो गई थी। अर तन्ने बेरा जाडा टेम सै, चाल्या तो बखत तै था मैं, पण धूमर पड़े सै। अच्छा। हाँ, आस्ता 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 कई बार लाई थी। और इसमें इतना के लिया है तू? इसमें बेबे तेरे सकरात का सीधा है। अच्छा। और तेरे सूट सै, और राहुल के पैंट बुशर्ट सै, और इस बहू के भी धोती सै। अच्छा, बहू के भी ले आया? और सब के ल्याऊं, बता, इतने दिन में तो मैं आया सूं, हैं, और बेबे के बता के रोज आऊं सूं मैं। हाँ, तो किमे ल्याऊं नहीं? या बात तो ठीक सै। अरे भाई, पीसे भी घणे कमाण लग गया तो। हाँ, सही सै। बेबे, पीसे खूब कमाई सै, तेरी दया तै बढ़िया काम चल रहा सै। नू फिर भी कितनी कमा लेता होगा उड़े? भाई, कम तै कम भी 1.5 लाख रुपये महीने ही पड़ जा सै। अच्छा? हाँ। 1.5 लाख तो घणे ही पड़ जा सै। ठीक सै फिर, और खर्चा न्यारा लिकड़ जा सै? खर्चा तो न्यारा, सारा कंपनी का है खर्चा। खर्चा तो खाणा पीणा, रहणा है, गाड़ी दे राखी सै, आओ जाओ, सब किमे फ्री सै। फिर तो मौज सै भाई। और? फिर इतनी कमाई सै तो ठीक सै। तेरे भाणजे ने भी ले जा फिर उड़े। ए बेबे, भाणजा के उरे राखण, तेरे एक तो छोरा सै, हैं, और उड़े के करेगी? बता, मेरे तो कोई बात कोनी, मैं तो खेल्या खाया सूं, कोई बात, विदेश में दुख बहुत सै बेबे। अरे, आड़े के कम दुख सै मन्ने, हैं? कितने साल हो गए, ये बालक, ये छोटा सा था राहुल जब तेरा जीजा मरया, कितनी दुखा तै पाल्या है, अर यो छोरा दुखी हो रहा, मैं सुखी सूं इसने देख देख के। बेबे, बेरा मन्ने, पण बताऊं के, न्यू कह्या करें हैं, बाहर की साबत अर घर की आधी बराबर हो सै। उरे किमे न किमे कर लेगा ना, तो फायदा में रहेगा। विदेशां का तो नाम में नाम सै। मैं तन्ने बेरा कितना दुखी हूँ सूं उड़े। पण के बताऊं, किसी ने बताऊं चाह ले ले, एक बार तो चाह ले आई बहू। हाँ, ले। बेबे, आड़े कोई काम कुम कर लेगा। आड़े के काम कर लेगा, इतना पढ़ रहा है, ना तो कोई नौकरी मिलती, खेती में होया रह लटोपीन। जी दुखी पाई जा मेरा छोरा कानी देख देख की, यो छोरा के न्यू दुखी होणिया था के? भाई, आजकल घणी नौकरी, घणी कंपनी खुल रही सै, किते न किते 10-12 हजार की नौकरी मिल जाएगी, वा भी चोखी, थारा गुजारा जागा हो, और बता के चाहिए भाई? गुजारा ही गुजारा हो ही जागा, आगे बालक भी होंगे, खर्चे भी बढ़ेंगे, के कोनी चाहिए? मन्ने तो काट लिए अपने दिन, इन बालकां पे टुक्कर कटेंगे। अरे बेबे, तू इसने साथ ले जा भाई। भाई सेती, तू मेरी मान ले बेबे, ना भेजे, दुख पाओगी। क्यों? यो चल्या गया एक सै, पाछे तेरा कौन करेगा उरे? भाई, न्यू तो मन्ने बेरा काम करणिया कोई कोनी। फिर मैं न्यू पूछूं थी, खर्चा कितना क लाग जा ओड़े जाण का? बेबे, वीजा, पासपोर्ट, टिकट, कम तै कम भी 2-2.5 लाख रुपये लाग जा सै। अच्छा। हाँ। इतने रुपये लाग जा? और के, उड़े के न्यूए जाया जा सै, उरे से के सात समंदर पार सै। हाँ, ठीक कहो भाई, हाँ। मन्ने तो ले के बेरा। फिर ठीक सै, तू चाह पी ले, ले मैं रोटी बनवा दूँ बहू पे। हाँ, रोटी बनवा ले भाई, रोटी खा के ना फिर मैं जाऊंगा, और काम भी सै मन्ने। इब्बे जागा? तो और के? अच्छा। हाँ। ठीक है, सब्जी तो मन्ने दो बनवा दी थी, मखा तेरा मामा आवे है, कोई सब्जी बना ले बढ़िया सी। कोई बात ना, वो तो ठीक सै भाई, बेबे का हाथ की कई दिन हो गए खाई, हैं, खा के राजी हो जाता है, तो रोटी बढ़िया बनाओ सै, आ चूल्हे रोटी बनाओ सै। अच्छा। उड़े तो गैस की खा खा के ना गैस होगी पेट में निरी। कोई ना, फिर मैं बना दूंगी तो, बहू ने तो चूल्हा पे कम बनानी आवे है। कोई बात कोनी, बहू भी बनांदी होई, सिखाई दी होगी तैं बहू तो इतना ही। सारा काम करे है, मन्ने तो कुछ ना सिखाया, बस रोटी चूल्हा पे कम बनानी आवे है, वे भी सीख जाएगी, मन्ने बनाण कोन देवा। कोई बात नहीं, सीख लेगी आस्ते आस्ते, हैं? फिर कोई ना, तेरे खातर तो मैं ही बनाऊंगी। हाँ, मैं तो तेरे हाथ की खाऊं बेबे। ठीक सै। और वो हरी मिर्च है ना, वो सूखी, वो बहुत बढ़िया लागे मन्ने तेरे हाथ की। अच्छा। हाँ, हाँ। और लाल मिर्च भी रगड़ रखी है। अच्छा, वो और भी बढ़िया। हाँ, तो घणे साल हो गए खाई, ओड़े के मिले है ये? उड़े देखण नै कोनी। ठीक सै। और फिर बेबे का हाथ की तो मिले ही कड़े, उड़े तो न्यू होटलां में खाई जाओ रे ले, किसा खाणा सै वो। अच्छा, ठीक सै भाई, ले रोटी पो दूं तेरे खातर मैं। हाँ, पो ले। मेरा भी मन आज तो खुश हो गया। ठीक सै बेबे, देख, भाण का हो ना, ये कितना दिल खुश हो सै। घर के तो घर के हो सैं, उड़े पड़े रहा विदेश में, कोई जाण ने पिछाण ने, तो के सै बता। ब्लॉक वाली ईंट मंगा के ना यार, बिछवा है, रेत उठ रहा है घणा। राम राम जी। ओहो, राम राम, राम राम। और सुंदरपाल है? ठीक है जी। हैं? और बैठ जा। सुनाओ। न्यू सुनी थी। हाँ। अक परदेस गया, तू तो सच्चे परदेस गया, मैं तो माऊ झूठ बकांदे होंगे। अच्छा। और के? तमने बेरा ही कोन था? ना, मैंने सुन लिया था जिकरा। हाँ। तो मेरे न्यू थे, मखा ले इतने दिन की डटिया जा, तो 2 साल थोड़े हो। मैं तो जी 2-2.5 साल में आया सूं। सुंदरपाल, तन्ने तो खूब जोटा मारया फिर, रुपये अच्छे ले आया होगा। रुपये खूब सैं उड़े जी, मैं तो बोरी भर के ले आया सूं। और तम चलो के? ना जी ना, बस। हाँ? भगवान बचाओ विदेश तै तो, आड़े ठीक दाल रोटी चल रही है अपनी। के मौज मारोगे उड़ै, रुपया में खेलोगे? अरे सरदार, बात तो तेरी ठीक सै। हाँ? मौज मारां, फिर उरै मौज ए करण लाग रहे हैं। उड़ै बरगी मौज कोनी, आड़ै तो नुए खुड़ा मार, खेतां मार, मट्टी मट्टी होणा सै, उड़ै नहाए धोए बाबूजी नु पैर के न, अर नु चालोगे ना, आ भाई आगे। एक बात तो है सुंदरपाल। हाँ। रंग तो बदल रहा है। बदल गया ना। और उड़ै के तन्नै खुर्चा कर दे मैं? खुर्चा क्यों कर दे? उड़ै अच्छी तो एसी है। अच्छा, एसी? हाँ, और गर्मी का काम में कोनी उड़ै। एसी में रहो? एसी में। और अच्छा। नीचे गाड़ी कंपनी की। नीचे गाड़ी मतलब तले तले चल रहे हैं? हम्बा तले नहीं, मेरे नीचे, मैं बैठ के जाऊं उसमें। तो तले तले चल रहे। सारी मजाक वाली आदत कही को जमीन का तले तले चलती होंगी, आजकल चल रहे हैं अपने भारत में। चल रहे हैं जमीन का तले, मेट्रो हो सै। अच्छा, मेट्रो, वो गाड़ी होंदी मेट्रो, और किमें? वो रेल हो सै। ओ, तेरा भला हो जे तेरा। मैं कार का जिक्र कर रहा सूं। मेरी बात सुन सुंदरपाल। हाँ, मेरे जमींदार माणस, मट्टी में मट्टी। हमने के बेरा, के रेल और के ये मेट्रो, हाँ, हमने न्यू जरूर बेरा है, अक बस जमीन का तले तले चल रहे हैं। हाँ, बोला खड़ खाई ना भलाई। हाँ। हैं? म्हारे बुढ़ले कहा करदे, अबले जिसने देखी दिल्ली, वो कुत्ता न बिल्ली। हाँ, और सुनो, ये नीचे चलण वाले अपना तो आज आई सै। अच्छा। उड़ै तो 50 साल हो गए चलदिया ने। 50 साल हो गए? और? तेरा जुल्म हो जाए तेरा। इतने आगे जा रहे हो? इतने 50 साल आगे चल रहे हैं अपने ते। अच्छा। हाँ। क्यों, उड़ै इसा के है सुंदरपाल? उड़ै रुपया सै, फैक्ट्री सै, कंपनी सै। फैक्ट्री तो अपने भी घणी है, बन रही है। किसी बढ़नी है, अपने तो 10% भी कोनी। सारा माल सै ना, पाणी जहाजां में, ट्रेनां में लोड होके उड़ै तै आवै सै अपने। अपने? और के? जान, अपना बढ़िया बढ़िया कंपनी बन रही, छोरे दमड़ दमड़ कमा ले दिन रात। ये छोटी छोटी कंपनी खुल रही सै अपने, उड़ै देखोगे ना। छोटी क्यों, अपना जिंदल वाली छोटी सै? हाँ, जिंदल वाली तो किम्मी भी कोनी। इस तै ही बड़ी है। 20-20 किलोमीटर में फैक्ट्री सै। 20 किलोमीटर में वो? हाँ। 20 किलोमीटर में फैक्ट्री। कई गांव बस जाए। हाँ, देख लियो तो तमी, अपने तो के सै, अपने तो 5 किल्ले में बनाई, 10 किल्ले में बना ली, अड़ै किसी फैक्ट्री सै। हाँ, यार। अरे एक बात और उड़ै। हाँ। रोड पर सै ना लाइट चासण की जरूरत कोनी। और? ठेठम ठेठ लाइट लाग रही सै, रात नै गाड़ी लाइट चलाण की जरूरत कोनी। रोड के ऊपर लाइट लाग रही? हाँ, ठेठम ठेठ। और गाड़ी फिर लाइट कोनी उड़ै? सै, उड़ै हेडलाइट में नहीं चला सकता गाड़ी, फुल में। हेडलाइट क्यों है? फुल स्यामी लाइट लागे ना, वा कोनी, नीची करके चलाओ, नहीं तो जुर्माना है। अच्छा। राम राम, राम राम। हाँ। आ जाओ भाई। मामा। हाँ। चलो रोटी खा लो, खा के भी कोनी आया था। अब भाई बतलावां थे, बात आवां थे। राहुल है, कई दिन के में बात है। तेरा मामा म्हारे धोरै कोनी बैठ सकेंगे? ना, बैठ सकेगा, चलो है, जिस तरह रोटी बन रही थी। कोई बात ना बेटा, खा ले, तो ठीक सै ना? हाँ, ठीक सूं। हाँ। मेरे लिए माँ ने बताई, नु लिया लिया तेरा मामा। अच्छा। देख ले। नु लगा, हम तो रोटी ही खावां थे, अरे, चला गया होगा। चंद्रपाल है। हाँ, मैं मिलण ना आ गया था उरे। देख ले, घरां इसने न्यू सुनी है, अक मामा आ गया, हाँ। सरदीप आ जाए, कितना मेर करे तेरी। फिर मामा, मैं दो माया बरगा प्यार दूं इन्हें, मानता, हाँ। अच्छा। मामा मतलब समझ गया ना? हाँ, ये तो मानना, दो माँ। मैं बताऊं, या बात तो तेरी ठीक सै। हाँ। अगर मामा बन जाएगा तो प्यार ए घणा होगा। और के? अच्छा चंद्रपाल, या बात ने मैं कहूंगा, देखे छोरा दिन रात काम करना रहे खेत में। ठीक सै मामा, बढ़िया। बाजी होगा, जल्दी आ जाइए, ठीक है? हाँ, ठीक सै बेटा, जाओ बेटा। सुंदरपाल है, ये छोरा कानी देखो ना। जिद मेरा भाई याद आ जाए मेरे। के करां? न्यू है, ऐसा है सुथरा लांबा ठाडा, ऐसा लागे है, अक जणू ही मेरे धोरै आ जाएगा और मेरे ते कहेगा, "पवन, उरे क्यों बैठे है तू? चल खेत में चलांगे, हल जोड़ांगे।" चंद्रपाल। वो भी नू के नू थे यार, राहुल भी है ना, नू का नू सै। और बहुत शरीफ छोरा है यो तो, इसके तो मुंह में देख ले, जबान भी कोनी बेचारे के। चंद्रपाल, इस छोरे के मुंह में जबान कोनी, मैं समझूं हूँ। इसने बेरा है, अक तेरा बखत किसा, यो बखत काट रहा है। अर मन्ने इसती 50 बै कह ली, अगर राहुल कोए दुख तकलीफ हो तो बेटा तू मन्ने बताया कर। आज तक छोरे ने मेरे ते न्यू कोनी कही है, अक चाचा मन्ने या तकलीफ सै। मेरे ने किस माटी का बन रहा है। यो दूसरा ने तकलीफ कोनी देना चाहवे, खुद तकलीफ उठ लेगा। चंद्रपाल, मैं दूसरा हूँ? दूसरे तो कोनी जी, पर यो न्यू सोचे है जी, या खुद की टेंशन सै और खुद ये दूर करांगे, दूसरे ने तकलीफ दे के किमी फायदा कोनी। चंद्रपाल, या बात तो ठीक है, इसा ए मेरा भाई था, मरणा मर गया, कदे भीतर तो फूट्या नहीं, अक भाई मेरा या तकलीफ सै। जै एक बार मन्नै बता दे ना, अक मेरै या तकलीफ सै, मेरे भाई नै मरण कोनी दूंगा मैं, धर्मराज तै भी खोस ल्याऊंगा। उनका तो पवन जी सुभाव इसा था, म्हारे तै के बताई उननै, कोई बात नहीं बताई। पता ना तो हम के किमे होण द्यां रे। चंद्रपाल, थारे आली बात भी सही है, तम भी तो रिश्तेदार थे, थारा किमे लागै कोन्या था। न्यू कहा करें, किसे नै नहीं बताओ तो बेरा क्यूकर लागै। हाँ, वो ही तो बात है। पण ये दो फूट के बाप बेटा बतावैं कोनी। अरे अनीता भी सै ना, या भी दुख पाई जागी, पण न्यू नहीं के भाई मन्नै या तकलीफ सै। अर यो तो थारा भला हो, तम बहुत मदद करो हो इनकी। चंद्रपाल, मदद की बात या है, अक मेरे भाई के बालक, जै मैं मदद नहीं करूंगा तो दूसरा कौन करेगा? या बात भी ठीक सै जी थारी। और दूसरी बात, मेरे धोरै पीसा धेला लेके जा ना, इनके मन में भला न्यू है, अक हम देवांगे। मैं इस बात खातर कोनी देंदा, ये पीसे मन्नै लेने हैं। क्यों, मेरे भाई के बालक सैं, इसे तो मेरे बालक, अर इसा ए मन्नै राहु। मैं बताऊं के जी, थारे बरगा आदमी है ना, कोए कोए हो सै जो दूसरे खातर सोचै सै, नहीं तो आप आपकी सोचैं सैं लोग। चंद्रपाल, या बात तो कदे भी ना कहिए, अक आप आपकी सोचैं, दूसरा दूसरा शब्द ना लेइए। क्यों, मन्नै राहुल में अर मेरे मनदीप में कदे फर्क कोनी मान्या आज ताईं। थारी तो बताऊं है जी, थारे बरगा भला आदमी तो मिलै कोनी। चलो छोड़ो इन बातां नै, हाँ। रोटी खा लो आप, जाओ एक बार। हाँ, रोटी खा लेंगे, आ जाओ, चलां। ना चंद्रपाल जी, तम खा लो रोटी जाके, मन्नै तो खा ली थी। ना जी, न्यू नाट्या करें के, अन्न देवता का अपमान हो सै, अर तम तो समझदार सो। आ जाओ, चलां। मन्नै खा ली थी चंद्रपाल। ना, कोई बात कोनी, तम धोरै बैठ जाइयो। वा तो ले ठीक, धोरै तो क्यों बैठ जाए, तो एक आधी खा ली। हाँ, फिर आ जाओ तो। मन्नै घणी है। ना, मान्या करें के, इतने दिन में आए सैं। चाल ले। बैठ के खावां। चंद्रपाल। हाँ जी। विदेश में यो खाणा मिलै है? ना, ऐसा किसा खाणा मिलै, घर का खाणा तो घर का। दे डकार सी आण लागी। हाँ, और फिर बेबे का हाथ का। बेबे तेरी है, मेरी तो न्यू क्यूकर कहे। मेरी कहूँ और थारी थोड़ी कहूँ सूं। के बेरा मखा चंद्रपाल भी किसे मजाक करण लग गया। उड़ै रोटी राटी तो के मिलै है जी, बस न्यू हम मजबूरी में खाणी पड़ै है। चंद्रपाल, जिद्दे तो मैं भी देखूं, चंद्रपाल पीला पीला हो रहा है। वो चाउमीन चूमीन दो, सेल सी हुए तो नहीं खा रहा तू। नाश्ता में वही मिलै है जी, चाउमीन बोला हूँ ना। वो आग का नाश्ता है। मैं न्यू कहूँ बाजरे की रोटी अर सरसम का साग अर लास्से का गिलास खा के ना, अर धड़ंग हो जा माणस, सारा दिन परा किते खेत में कमाए जा। मेरी बात सुणो, ना तो उड़ै बाजरा, ना उड़ै सरसम, ना उड़ै लास्सी, कड़ै तै खा ले। फिर उड़ै आग ए सै, के सै उड़ै? रपिये सैं उड़ै। रपिया न सब है, रपिये, रपिये देख लिए और किमे भी कोनी। देखी सा हो रहा तू अंग्रेजां बालक धोला धोला। हो जाओ किसे, अपणा रपिये ल्याओ और आड़ै में ऐश तै खाओ बैठ के नै। आड़ै बैठ के खाण जोगा छोड़ा कोनी, गोडे तोड़े टूट ले, किमे खाण नै सही कोनी। तो के करै, विदेशां में इसा सै, उड़ै अपणा देसी खाणा थोड़ी सै उठै। तो न्यू कर, आधा कट्टा बाजरा का ले जा। बाजरा कोई कोनी ले जाण दे, हवाई जहाज में जाणा पड़ै सै उड़ै, न्यू थोड़ी सै बस में बैठ के जाणा है। बावळा हो रहा है। बावळा हो रहा है। अपणा दो बळद जोड़ा रेड़ू ले जा, देखा है को पासपोर्ट की जरूरत नहीं। अच्छा, सात समुंदर पार जाएंगे रेड़ू, समुंदर का मैं क्या? क्यों, रामचंद्र जी भी चले गए थे। हाँ, रामचंद्र जी पै तो पुष्पक विमान था, वो तो भगवान थे, उनकी ओड़ अपणा तो हो सके। अच्छा, चलो, मैं तो मजाक कर रहा, मन्नै बेरा है इतना तो न्यू जो मानू नरा नरी में वो काला मैं खेतां में नब्बे पढ़े था, कोनी स्कूल गेल कर पढ़ण नै तन्नै एलएलबी कराई, ठीक सै, तेरा वीजा बण गया, तन्नै वो जहाज में लेके मैं बीए पास हो रहा हूँ। हाँ, हो रहा है। और उड़ै जाए करी बीए। पूरा करके गया था। अच्छा, चलो, ठीक है। हाँ, अबे किमे नै चंद्रपाल गेल आए बेड़े मारण लाग रहे सां हम तो रोटी खा के ना। अच्छा। अर भाई रोटी इसी स्वाद लागी। हाँ। ये मैं तो 2 साल में खाई सै। ये याद रहेंगी भाई। दे, तेरी बेबे देख कितनी मजबूत रही। हाँ, हाँ, तंदरे मजबूत है। म्हारा तो ले ठीक सै, हम पूरा तो देसी खाणा है जी, देसी खाणा न्यू लग गया। हाँ। न्यू कहै बोल्या उड़ै चाउमीन नाश्ता करा हमें। ये चाउमीन खाए के मां धोला धोला हो रहा है। और क्यूकर हो रहा है? तो उड़ै बेबे सा खाणा तन्नै बेरा चावलां का खाणा सै, हैं, रोटी तो उड़ै देखण नै कोनी। हाँ, रोटी तो करता हूँ थी। हाँ। ठीक सै, मैं एक बार पेशाब कर आऊँ। पेशाब करके आओगे? हाँ। तावळा आइए। हाँ, तावळा। देख, मैं एकला बैठा हूँ आड़ै। ठीक सै। और थमी ने है ना, और भाई मरया पाछै इतने साल में आज आड़ै रोटी खाई है। भाभी, बात तो ठीक कहो तम या तो। फिर के करूं, बस उत्साह कोनी बैठा ना। और फिर घरां बड़न की हिम्मत ए कोनी, आज भी चंद्रपाल धक्का लिया। हाँ, या बात तो समझूं स्याणा, क्योंकि बहू बेटी का घर हो जा ना, जब आंधी आणी कणता आया हो सै। बहू बेटी का भाभी यार, फिर न्यू है, अगर घरां बड़ो ना, तो भाई मेरे छाती पे चढ़ जाए। के करां फिर, हम कित जावां स्याणा, म्हारे छाती पे ना चढ़े। अभी थारे आली बात भी ठीक है, थाम भी थारी जगह सही हो। ठीक है, मैं थामने न्यू कहूँ थी, मैं 2-2.5 लाख रुपये चाहिए थे। भाभी, 2-2.5 लाख रुपये के करोगे? मैं न्यू कहूँ थी, ये चंद्रपाल जा रहा है ना विदेश में, राहुल ने भी भेज देंदे उड़े, किमे दो आने कमा लेगा। भाभी, किसी बात करे है, तेरे एक तो टिंगर हाथ में लेना है, और इसने तू विदेश भेज देगी, तने दिखेगा के? यो घर सै, इसमें भूत से ना दिखेंगे। यो काम ना करे भाभी, कोई बात कोनी, अपना दिहाड़ी मजदूरी करके न आड़े खा लेगा, इसी के अपने खुड भी सै, आपे निरा निरी भरोसा कोनी किसी का। के करूं फिर, अड़े किमी काम तो कोनी इसा, के कर लेगा यो, और किमी काम इस पर बनता भी कोनी। बनता ना हो भाभी, विदेश विदेश का तो नाम ए बस दूर का है, ढोल सुहाने हैं, यो काम ना करे भाभी, मैं तने ठीक कहूँ, मान ले। स्याणा, मैं थारी सारी बात मानूं, फिर मैं नू चाहूँ, यो छोरा उड़े थोड़े घणे पीसे कमा लेगा, तो फिर आड़े भी आके किमे कर लेगा उन पीस्यां तै, इतने एक बारी चल्या जागा। चंद्रपाल रह ले। भाभी, तू ना भेजे, मेरी मान ले, विदेशां में किमे कोनी धरे, चंद्रपाल देख ले किसे धोले हाड हो रे, रपिये रपिये दिखां उड़े तो, और किमे कोनी। एक बात देखी मैंने स्याणा, पीसे बिना सै भी किमे कोनी माणस का। ठीक सै, हो गया। और जो थाम न्यू सोचदे हो। बेबे। हाँ, बैठ जा भाई। हाँ, बैठ, बैठ जा। ठीक सै, हो गया, मैं कर दूंगा, ठीक है? ठीक सै, ध्यान में रखियो। हाँ, ध्यान में रखूंगा, चिंता ना करो। ठीक सै, ले मैं चाय बनवा दूं। हाँ भाभी, चाय चाह के बेबे ले जाऊंगा, चाह तो कई बार पी ली, रोटी खा ली। आज कोन जाण दो। हम्बा, आज कोन जाण दो। क्यों? मेरी बात सुन, आज आया है, रोटी पाणी खाई, मैं तो बोली बतलाई भी ढंग से कोनी। सांझ ने डट, सेवा पाणी कराए, मन्ने मौका दे, म्हारा घरां भी टूक पाणी खाओ, तो तेरी बेबे का खात ने। खाया ते वा भी तेरी बेबे जी, जाके ने फिर 15 दिन बाद जाणा भी सै मन्ने। मेरी बात सुन, वा भी तेरी बेबे होगी। हाँ, सै वा बेबे सै। बस भी तो फिर उड़े नहीं कहा तो वा बुरा मान या छोटी वा बड्डी। हाँ, तो फिर वा बुरा मान जाएगी। तू चाहवा तेरी बुरा कोन मानना, बेबे ने कह दूंगा मैं। और फिर काम सै मन्ने तो। मनदीप तक कोनी मिले है बे, मनदीप मन्ने सौ लाने देगा। मनदीप सै के उरे एक घरां चला है जो मिला मनदीप तो, अगाड़। हाँ। मनदीप आड़ता रहे। नाड़ तो आ जा। अच्छा, उसमें बेरा होंदा तो इब ना ले। हाँ। बाहर की बात तो उरा आएगी। ओहो, जिद्दे तो बेरा कोन पट्या। हाँ, न्यू कर, एक तो कर ले आराम, मैं एक बार खेत में जाऊँ, संभालूँ। अच्छा। है ना? और फिर सांझ ने उड़े, ठीक है ना? हाँ, हाँ, ठीक सै, सेवा पाणी कर दूंगा तेरी बढ़िया आली। ठीक सै, सवेरे जाऊँ बखत में। हाँ, सवेरे चला जाइए, बखत तो छोड़ आवा इतना, अड्डे पर बैठा दे, ठीक है? ठीक सै। हाँ। खुशी। हाँ माँ। के करण लाग रही सै? किमे ना, कपड़ा फोल्ड करूँ थी। अच्छा, राहुल की तैयारी कर दी? माँ, मन्ने जद थारे तै रात ने नाट दी थी कि कोन जाणा उन्ने किते। बेटी, तू बावली हो रही सै, मेरी भी मान लिया कर थोड़ी घणी। मम्मा, थारी तो मानण लाग रही हूँ बात। तो मैं किमे इसका भला देख के, सोच के, जिदे तो कहती होंगी। ना माँ, इसा भला ना चाहिए। बेटा, तू तो बावली हो रही सै। माँ, मैं किमे बावली ना हो रही ना, मन्ने एक बार कह दी कोन जाणा तो कोन जाणा। हाँ बेटी, मैं बावली ए सूं। इतना पढ़ा लिखा के मेरा बेटा इन खुड्डा में रुलाण खातर करया था के ओड जोड़? ना माँ, मैं या बात कोनी कहती थमने। उरे भी देख सके, ये काम उठे थोड़ी जरूरी है कि विदेश में जाऊंगा जब काम मिलेगा। उरे के काम है, कितने दिन हो गए खुड्डा गेल खुड होया रहा मेरा बेटा माटी में साबत दिन। यो के इसा रहण जोगा था के? तो माँ देखण लाग रही है भी नौकरी, तम मेरी तो बात मान्या करो। के बात होगी माँ? के बात होगी? मैं तो न्यू कहूँ राहुल की तैयारी कर दे। माँ, मैं कित्ते कोनी जाऊं, अर मेरा जी कोन लागे तेरे बिना। तेरे तै कै बार कह दी मन्ने या बात। के हो रहा, मेरा जी कोनी लागे मेरे बिना? मेरे ऊपर किमी बिजली कोन पड़ती, मैं तो खाई कमाई बैठी सूं। माँ, तू के बोलण लाग रही है? ठीक बोलूं हूँ, जब थमने मेरी ना ही माननी ना, तो मेरे गेल बोलो भी ना कौन सा भी। माँ, तेरी सारी बात मानण लाग रहा हूँ, पर या कोनी मानूं मैं। कोन जाऊं मतलब छोड़ के कित्ते भी। कोनी जा? कोन जाऊं मैं। ठीक सै तो, मैं तन्ने नू ना देख सकूं दुखी। नू सोच ले मेरी माँ मरगी। माँ, या बात इब तो बोलती सै, आगे ना बोलती है। तू मन्ने खुश देखणा चाहवै ना? बोल इब। तू एक बात बता, उरे कमाण लाग रहा हूँ अपने खेतां में। खेतां में माटी माटी होया रे। अरे मैं देख के खुश होऊं के ये बात? माँ, तू रो ना, चुप हो। तू मेरी या बात मान ले बेटा, तू तेरे मामा के साथ उड़े चल्या जा विदेश में, पीसे कमा के तू उल्टा आ जाइए। माँ, पीसे उरे कमा लूंगा मैं। उरे तू के कमा लेगा, के काम है? ना तो नौकरी मिलती, हांडै है नुए। माँ, फिर के बात होगी? अगर उड़े मेरा जी ना लाग्या फिर रे? लाग जागा, मेरा लागण लाग रहा। माँ, मन्ने बेरा है, तू या बात मैं हाथ जोड़ू बेटा तेरे आगे। देख, हाँ। इस तै ज्यादा मैं कुछ कोन कहूँ तन्ने। ठीक सै, जै तू न्यू सोचै है मेरी माँ कोए साल और जीवै, तो तू चल्या जा, मान जा मेरी बात नै। ठीक सै माँ। मैं थारी खुशी ए चाहूँ दोनुआं की। इस बात का तो मन्नै बेरा है, तू करड़ा मन करके ना या बात बोलण लाग रही सै। तेरे तै बढ़ के मन्नै कुछ कोनी, तन्नै भी बेरा इस बात का ना। अर पीसे कमावैगा घणे सारे, एक साल चल्या जा, घणे साल ना जाओ तो आके आड़ै किमे और काम शुरू कर लिए फेर उसतै। ठीक सै माँ, जिस तरह तू कहेगी ना, मैं न्यू ए करूँगा। चला जाऊंगा मैं, रह लिए मेरे बिना। रह लूंगी मैं, लाग जागा मेरा जी, इतनी कमजोर कोनी तेरी माँ। इस बात का तो मन्नै बेरा है, मेरी माँ कमजोर कोनी। छोटा सा था मेरा बाबू मरया जब। ये बात बार बार ना कहा कर तू, ठीक सै? तेरी माँ बाप दोनों मैं ही सूं। हाँ माँ, सुन, कर दे तैयारी तू मेरी, जाऊंगा मैं। तू नाराज तो ना है मेरे ते, राहुल? ना माँ, नाराज क्यां तै होऊंगा, कती है ना, राजी खुशी। बेटा, नाक ना मारया करो शुभ काम में, मान जा खुशी। मैं थारी दोनुआं की खुशी चाहूँ हूँ, मन्नै बहुत दुख देखे हैं, मैं ना चाहूँ मेरे बालक दुखी हों इब और। ठीक सै माँ, किमे बात कोनी, जा कर ले काम तो। ठीक सै, तू सामान पैक कर दे इसका, तैयारी कर दे। मामा तै कह दिए, भर दिए, ठीक सै। ठीक सै, भर दूंगी मैं। समझा दो तो माँ नै। ना मानती माँ, माँ देखी किस तरह रोण लाग रही थी, हैं? खुद की कसम देवै है। अरे, या इतनी या छोटी बात सै के माँ नै न्यू कह दिया कि मेरा मरी का मुंह देखेगा? छोटी बात तो कोनी। समझ ली मन्नै। के करां, मुश्किल में फंस गया आपां तो। जा तू मेरी पैकिंग कर दे। करूँ हूँ। अनीता, बेबे। हाँ भाई। हाँ, जा हूँ मैं तो भाई। जा सै, राहुल नहीं जागा? ए बेबे, राहुल नै क्यों भेजै? तू मानै कोनी, आच्छी जिद्दी पड़ी है तै भी। जिद्दी पे कोनी अड़ रही मैं, ठीक कहूँ हूँ। तू मेरे छोरे नै ले जाणा कोनी चाहवै के, न्यू बता दे भाई मन्नै। तू मेरा भाई सै के दुश्मन सै? मैं दुश्मन कोनी बेबे, मैं अच्छे की कहूँ सूं। अगर ना भेजै तू, तै दुख पावैगी। आच्छे की कहवै ना, तो न्यू सोचै, ले मेरा भाणजा भी दो आने कमावैगा, मेरी बाहण नै इब लग दुख ए दुख देखे सै। ए बेबे, तन्नै बताई तो थी, उरै भी कमा लेगा, हैं, उड़ै के घणा सै, पण तै मानै कोनी, तेरै न्यू हो री सै, अक भाई उड़ै तै घणा धन ल्यावैगा। उरै के कमा लेगा? काम तो किमे सै कोनी इसा, ना नौकरी लाग्या, खेती में के करेगा यो? अपणा गुजारा हो जा ना, वो ही ठीक सै, घणा धन का भी किमे कोनी होंदा। ठीक सै, मन्नै राहुल की सारी तैयारी कर राखी, तू ले जा, तन्नै कोई मतलब कोनी इस बात तै। बेबे, तू मानै कोनी। कोनी मानूं मैं तो, न्यू ए सोच ले तू। ले, ये आगे टाबर, तैयारी कर राखी पूरी। पूरी तैयारी कर ली बोल। अर मैं न्यू कहूँ था, ना भेजै बेबे, तन्नै 2 साल पहली कोनी दिखेगा यो। कोई बात कोनी, मन्नै करड़ी छाती कर राखी सै, मेरा छोरा की जिंदगी संवारणी है मन्नै। पाछै तू ए न्यू कहेगी, अक मेरा भाई ले गया अर मन्नै छोरा आंख्यां तै कोनी दिखदा, पाछै मन्नै उलाहने मिलै बेबे। मैं तन्नै किम्मे उलाहने कोनी देऊं। हाँ भाई राहुल, सोच ले, के जी में है तेरै? मामा, मन्नै इस बात तै कोई लेणा देणा कोनी, जो मेरी माँ कहै है ना, वो सही ए कहै है। चालूंगा मैं थारे गेल। भाई राहुल, तेरी माँ कै तै सै ना, ओळी मन में आ री सै, तू सोच ले, तू समझदार सै फिर भी। जो मेरी माँ करै, करण दो, मन्नै ना बेरा। तू इस छोरे नै किमे ना कहो भाई, ठीक है? बेबे, तू मान जा इब भी, मैं भले की कहूँ सूं, तू न मैं लागू सूं न्याऊ, अक भाई यो मन नाटै सै इसनै ले जाण बे। मैं तो न्यू ए सोचूंगी, अक तू ले जाणा ना चाहवै, दो आने छोरे कमा ले, तू चाहंदा कोनी के तेरा भाणजा भी आगे बढ़ जा। ए बेबे, तेरै तो रपिये आली लाग रही सै, हैं, अर मैं न्यू कहूँ सूं, उड़ै दुख तकलीफ बहुत सै। ठीक लाग रही है रपियां आली, एक एक रपिया खातर जिस तरह तरसूं हूं ना, मन्नै ए बेरा है। ठीक सै बेबे, तै ना मानै ना, तो मन्नै देख आगे उलाहना नहीं देगी। कोनी दूं उलाहना। हाँ, तू ये छोरे नै ले जा बस। ठीक सै बेबे, ये ले, तेरी माँ के हैं, ये बहू के सैं 500 रुपये। बहू नै क्या नाम के देवै है? और अब मैं ल्या हूँ कमा के, भगवान और देगा मन्नै तो, बाहण बेटी नै देवड़ा तो और घणे मिलै सैं। ले जा तेरे भाणजे नै, अर दाऊ राखिए भाई, भाणजा है तेरा। भाई दाऊ मैं राखूंगा, मन्नै मेरे छोरे तै बढ़िया लागै सै यो। ठीक सै तो। हाँ। जाओ। ठीक सै, आ जा भाई राम। मिल ले। ठीक सै बेटा, अर दाऊ रहिए। ठीक सै। सोच ना करिए तू मेरी। ठीक सै बेबे, दाऊ रहिए तू भी, हैं? हाँ, ठीक है भाई, दाऊ रहूंगी मैं भी। ठीक सै। ले बेटा, ये पीसे धर दे। माँ, मैं क्या करूँगी, थमे रखो। तू धर दे, तेरा मामा दे के गया है, काम आ जाएंगे अपने। और चाय बना ले फिर मेरे खातर थोड़ी सी, सिर में दर्द हो रहा है। चाची, राम राम। राम राम बेटा। ठीक सो के? ठीक सूं मैं तो, तू ठीक सै? ठीक सूं। किस तरह बैठे हो? बस नुए बैठी हूँ, काम तो कर ले है खुशी। तो खुशी किन जा रही है, दिखा कोनी? खुशी प्लाट कानी जा रही है। अच्छा, प्लाट कानी जा रही है। और ठीक सो? ठीक सूं मैं तो, तू भी कई दिन में संभाला है। हाँ चाची, काम में टेम तो को लागे। हाँ बेटी, थारे भी घणे डांगर सै। हाँ चाची, काम तो होए जा है। राहुल क्यों भेज दिया थमने? भेज दिया बेटी, बस नुए। अड़े के काम सै, दो आन्या का काम कर लेगा उड़े, किमे काम आओगा। ना ए चाची, काम तो आड़े भी भतेरा था, थमने क्यों भेज्यो वो इतनी दूर? उरे के काम करे रे, ना तो नौकरी मिले थी, सारी हाण उदास रहो था, सारी चिंता खाओ थी उसने। मैं जानू हूँ, माँ हूँ उसकी, और मैं न्यू सोचूं, और फिर मैंने इसी उसी जगह थोड़ी भेजा है, मेरा भाई जा रहा है ना उड़े। चाची, भाई तो जा रहा थारा, फिर उड़े इतनी जल्दी आण कोन देवे विदेश में ते। न्यू तो मन्ने बेरा है, आण ना दे, फिर के करूं, करड़ी छाती करके घाल्या है। मेरी तो जिंदगी न्यू ए लिकड़गी, ये बालक है, इनकी जिंदगी तो बन जाएगी। और फिर खुशी भी बालक है, वा किस तरह रहोगी? के करूं फिर, इतनी वा भी कोनी, समझदार बहुत सै खुशी, मन्ने भी समझाए जा सै न्यू तो। ना चाची, थमने बहुत गलत कर दिया राहुल ने इतनी दूर भेज के। किमे गलत कोनी करया बेटा, मन्ने सारी सोच समझ के चौगरदे की जिदे भेज्या छोरा, थोड़े बहुत पीसे कमा लिया होगा, फिर ना जी लागेगा ना तो दोबारा जाण की टाल कर देगा वो। चाची, पीसा आली बात तो सही है, फिर थारे एक सै आगा पाछे, उसे ने थमने छाती तले तै काढ दियो। के करूं, तू तो और बड़ी बात ना कहवै मुकेश। चाची, मैं इसी बात कोनी कहूँ, मैं ठीक कहूँ हूँ। एक तो है थारे, उसे ने थमने काढ लियो, थम किस तरह रहोगे उस बिना? मैं किस तरह रहूं हूँ, वो तो मेरा जी ए जाणे है। फिर तू या बात खुशी आगे ना कहिए। चाची, मैं तो कोनी कहूँ, फिर वा बालक है, वा खुद ही दिमाग लगाओ इतनो तो। हाँ, नू तो मन्ने बेरा है, अर वा मन्ने उदास भी ना देख सके। उसके आगे तो मैं किमे कहूँ भी कोनी, नू कहा करूँ ना बेटी, नू करिए, नू कर ले, ठीक सूं, जी लाग रहा है। अर करूंगी ले मैं बात राहुल तै, घणा ही जी उठ रहा आज तो मेरा। बात तो ले चाची हो जाएंगी, फिर थमने बहुत गलत कर दियो इतनी दूर भेज के। ए, छोड़ मुकेश इन बातां ने, जी जलन लाग जाए मेरा। तू और सुना, सारे ठीक सै घर में? हाँ, देणा दाणा सै? देणा तो दो डांगरां का चाची, और तो ठीक ठाक है सारे। फिर मैं मखा आज टेम मिल गयो, मखा जा आऊं चाची धोरे। हाँ, इब घेर में तो मन्ने जाण ना दे खुशी, राहुल के जाया पाछे जमा ए ना जाण दे वा। पहले तो थोड़ी घणी लिकड़ भी लिया करदी, न्यू कह दे हमारा घरां भी होना चाहिए एक जणा तो। ठीक सै तो चाची, मैं चालू हूँ। ठीक सै मुकेश। ठीक। जा बेटा, के करूँ, कहवा तो ले बात सही है, एक ए छोरा, वो भी छाती तले तै काढ राख्या है। फिर मेरा जी ए जाणे है, इस तरह काढ्या मन्ने मेरा बेटा, के करूँ, रहा तो मेरे पे भी कोनी जांदा। मेरा ए अड़ंगा हो जा सै, कितना ही काढ ले, बेरा ही कोनी। ले, उड़े धर दे, इधर रखे सैं। पुराने हो रहे सैं, किमे काम आ जाए। काढे थी खुशी ने बारी, फिर भी देख कितना लिकड़िया सै अड़ंगा। इसमें तो पाछे देखूंगी। पानी, पानी दे। बेरा नी के किधर राख्या सै, किमे देखण तो दे कोनी मन्ने यार, आपा ही लागी रह काम का। माँ, माँ, माँ। हाँ। कित खो रहे हो थम? ए बेटी, किते ना, उरे ही थी मैं तो। ना माँ, इब ते थम सुन्नी होई खड़े थे। बेटी, मन्ने इसा लाग्या जणो राहुल बोला था मन्ने। माँ, पागल हो रही है के तू? दिन में भी सपने देखण लागी के? सपने ना देखूं बेटी, मन्ने लाग्या इसा जणो मेरा बेटा मन्ने बोला सै। तो कित तै आओगा बोलण नै, वो है ना जद उरे। एक काम कर खुशी, तू मेरी राहुल तै फोन पे बात करवा दे बेटी। माँ, एक बते तो कह दी, फोन ना मिल रहा उनका, और बात क्या तरह हो जाएंगी? 10 ही दिन तो होए उन घर जाए ने। उस दिन लागी थी फोन कर दे, फोन कर दे, फोन कर दे, फोन कर दे। बेटी, फोन पे तो बात करने की कहूँ हूँ, मैं नू थोड़ी कहूँ हूँ, मन्ने उसते मिलवा ल्या तू। माँ, इब्बे मिलवा ल्याऊँ। उस दिन मन्ने तो नाटी थी कि ना भेजो, ना भेजो, ना भेजो, पर थम मान्ने कोनी। ले बस, उरे तै लिकड़ जाओ, जब तो थारे या आग लागी रही। मेरा बुआ वाला छोरा जा रहा है, जद मैं बताऊँ हूँ। बेटी, मैं उसकी माँ सूं, उसने छाती तले तै नुए काढूं थी के मैं? हैं? तू इसी बात तो ना करया कर खुशी, क्यूकर बदल गई बेटा तू? के कुकर के बदल गई माँ? मन्ने बेरा, जब मन्ने थारे तै पहला बताई थी, थम मान्ने कोना, फेर इब ये बात कहो हो, इब थारा जी ना लाग रहा। बेटी, मन्ने पहले तो तेरा इसा रूप कदे ना देख्या, जो तू इब बोलण लाग रही है। सही बोलूं माँ, गलत कोनी बोलती। माँ, मैं पहला भी उसी थी, अर इब भी सही हूँ। अर इब तो 10 दिन होए हैं, 2 साल लागेंगे, 2 साल। बेटी, मन्ने ना बेरा, मेरे बेटा तै बात करा दे फोन पर बस। माँ, मैं कित तै बात करा दूं, जद मेरी बात को होती ने। फोन मिला के फेर देख ले बेटी, के बेरा मिल ज्या। फोन कित तै मिल जागा? पागल बात करण लाग रही। हाँ बेटी, मैं तो हूँ ए पागल। पागल है जब भी भेज दिया। न्यू ना बात करया कर खुशी, मैं थारी खुशी ए चाहूँ थी, और मन्ने के बेटा भुंडा लागे सै? तो माँ, दूर रह के कौन सी खुशी मिल गई, या बात तो बता मन्ने। हाँ, मन्ने खुशी मिल गई बेटा, मेरा बेटा छाती नीचे तै काढ राख्या मन्ने। तन्ने तो खुशी ए मिल गई, जद काढ दिया, तन्ने तो रुपये दिखे थे उस टाइम पे। मैं रुपयां ने गेल लेके जाऊंगी छाती पे, थारे ही काम आवेंगे वे। ये आंसू ने मेरे आगे दिखाओ ना, अर साफ बात कह दूं, मन्ने उरे कोनी रहना। कित जागी बेटा, मन्ने छोड़ के? मैं अपने घर ने जाऊंगी। ना खुशी, बावली बात कोन करया करे बेटी। बावली बात ना करया करे। तेरी खुशी खातर ए तो जा रहा वो, और मेरी क्या जरूरत थी? मेरी किम्मे खुशी कोन थी उसमें, तेरी खुशी थी। ना बेटी, न्यू कोन कहा करे हैं। थारी जिंदगी पड़ी है, मेरा के है, मैं तो कमाई खाई बैठी हूँ, काल मर जाऊं। हाँ, बस यो है, इसे डोंडरा तै मैं ना डरूं, और ना मेरे समझ में आए इसे फालतू की बात ये। मैं तो जाऊं हूँ। खुशी में के बड़ गया, कदे भी न्यू ना बात करया करे या। बेरा नी इसका भी के हो गया, के बड़ गया इस बहू में भी बेरा नी। खुशी। के बात है माँ? हाथ छोड़ मेरा। बेटा, कित जा झोला लेके ने, घर छोड़ के ना जा बेटा। तो अपने घर ने जाऊंगी ना, इस घर में रहने लायक है के इब? बेटी, यो घर तेरा है, मेरा कोनी। अरे बिना लोग के मैं उरे के करूंगी? मेरा घर कित तै हो गया, तेरा घर हो गया इब यो। बेटी, यो घर तेरा है, तेरा ही रहूगा, मेरा के सै? माँ, इब रोए तै किम्मे फायदा कोनी हो। उस दिन मैं रोई थी तेरे आगे कि माँ ना भेजे, ना भेजे, तू कोनी मानी। इब इसमें मेरी गलती कोनी। बेटी, मैं हाथ जोड़ तेरे मैं तेरे आगे हाथ जोड़ू माँ। बेटी, यो घर छोड़ के ना जा खुशी। ना, मन्ने रहना ही कोनी उरे। हाथ छोड़ दे मेरा। बेटी, मैं एकली ढूंढ में के करूंगी? तो माँ, मैं के करूंगी? तू मेरी तो बता। मन्ने यो ढूंढ खाण ना आवे है। बेटी, तेरे सहारे जी लूंगी मैं, काट लेण दे मन्ने भी या जिंदगी। मेरे आगे डोंडरे करण की जरूरत ना है, आई बात समझ में? बेटी, डोंडरे कोनी है, और तेरे बिना किमी कोनी इस घर में। ना जा खुशी घर छोड़ के। रहन दे, बेटी। जिसके बिना ना था ना, वो तो भेज दिया तने। तेरी खुशी खातर सै बेटी, थम दोनों खुश रहो, मैं तो न्यू ए चाहूँ। मन्ने इतनी खुशी चाहिए कोनी माँ, हाथ छोड़ मेरा। अरे मैं बताऊं, मेरे आण की बाट ना देखिए। क्यों बेटा? पूरा घर का नाश हो गया, तो छोरा भी मन्ने भेज दिया, अर ये बहू घर छोड़ के चली गई। बढ़िया बेटा, न्यू कुकर, कित जा तू? काका, मैं अपने घर ने जाऊं हूँ। तो बेटा, तेरा घर तो यो ए सै। मेरे उरे है कौन? न्यू तो बताओ मन्ने। बेटी, इसी कोई बात कोनी, वो छोरा आ जाएगा 2 साल पाछे। कोनी आवे वो इबे, 2 साल हल्का में ना कटे। लाडो, इसी कोई बात कोनी होया करे। अर देख, तेरी सासू के आड़े कौन है तेरे बिना? तो मेरे लोग बिना कौन है? बेटी, न्यू ना बोल, न्यू शोभा कोनी दिया करे लाडो। काका, थारे आगे हाथ जोड़ू हूँ, मैं तो किमे कहने की जरूरत कोनी। या के बनी पवन, घर का तो नाश हो गया। भाभी ने तो न्यू सोची थी, अक छोरा दो पीसे कमा के ले आओगा। भाभी, भाभी, देख क्यूकर बैठी है। तने न्यू भी बेरा तेरे घर में के हो रहा है, हैं? वा बहू सै वा गई, अर तू आड़े चिंता में बैठी है, बता। न्यू हाथ पै हाथ धर के कोनी बैठ्या करे। उस बहू ने मना के ल्या, अक बेटी घर छोड़ के ना जावे। समझ में कोनी आंदी ने। उदन वो छोरा काढ दिया तने, जिद भी कोनी बोल्या मैं। अर भाभी, आज या बहू जाण लाग रही है। भाभी, आप भी रूसी बैठी है, इसा ढंग लागा मने अक सासू बहू का रोला हो गया इनका आपस में। अरे रोला में है ना, तमे घर का नाश कर लोगी और किम्मे कोनी हाथ में आवे। देख लिया हुआ तने, वो छोरा गया जित पाछे तो भी आधी होगी सूख के ने, अर उन्ने वा बहू चिड़चिड़ी होगी। इस बात ने समझोगे कि नहीं तमे? इब वो छोरा तो गया, कम से कम सासू बहू तो बोल बतलाए, टाइम काट लियो अपना तो डाले। एक बात का भी जवाब कोनी देंदी, सुन्नी हुई बैठी है, बता। भाभी, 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 भाभी। पवन, किसने समझाओ या कोनी? देख, के हंसदा खेलदा परिवार। क्यूकर नाश हो गया। यो पीसा है चीज इसी, अक बड़े बड़े घर खा ली इस पीसा नै। म्हारी पूरी टीम की तरफ तै आप सब नै प्यार भरी मीठी मीठी राम राम। भाई, माँ की ममता, माँ तो दया का सागर हो है, अर वा माँ कद्दे भी न्यू कोन चाहवै अक मेरी औलाद गेल गलत हो। औलाद कई बार समझ ज्या है अक मेरी माँ, मेरा बाप मेरे दुश्मन हो रहे हैं। माँ बाप दुश्मन कोनी होया करें। माँ बाप तो हमेशा या चाहवै हैं कि हम जीवां इतना म्हारी औलाद के ताती बाल भी ना लागणी चाहिए। अर भाई, इस स्टोरी में हमने यो दिखाया है अक एक माँ ने कोशिश करी है अक मेरे बेटे के सुथरे दिन आ जाएंगे। एक एक रुपये खातर तरसदा कोनी हांडेगा, डोले कोनी खुरचदा हांडेगा, वो माटी गेल्यां माटी कोनी होगा। अर आखिरी में दिखा दिया होगा अक बेटा विदेश में तड़फण ला रहा है और माँ तड़फ तड़फ के अपनी जान दे दे है। बहू भी चली गई। इसमें हमें बहू ने कुछ हद तक ये कहांगे कि बहू अपनी जगह पे ठीक भी थी और गलत भी थी। बहू ठीक न्यू थी कि बहू की मानी कोनी गई, और गलत न्यू थी अक 2 साल की तो बात थी। अरे वो भी तो बीरबानी थी जो 12-12 साल काट गई थी अपने धणी बिना। हैं? किसे ने कह राख्या, बोले, सूर्य का भी अर्थ रोक दे हो ऐसी बीरबानी। तो ये बीरबानी में बहुत बड़ी शक्ति हो भाई। बीरबानी ने को कमजोर ना मानियो, अगर ये अपनी पै आ जा ना तो बहुत कुछ कर सके हैं। और मर्द है ना, वो कहा करे, बोले, मर्द चाहे राजा महाराजा हो, औलाद कोनी पाले, माँ भठियारी भी पाल दे। तो भाई माँ ही मंदिर, माँ ही पूजा है। इसी के साथ जय जवान, जय किसान, जय श्री श्याम।